हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हदीस मुबारक खुलासा दा नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाए कि तासो खपलो दुआगानो से तो माँ बंदे दरूद शरीफ वायो बेबतासो दुआगान अल्लाह पाक कबले कि दुआ गवाड़े अवल ता दरूद शरीफ तो वाया ब्या दुआ आखिर ता दरूद शरीफ वाया और दुआ पो मंचे दरूद शरीफ वाया। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम दे हदीस मुबारक खुलासा दा कि बाबा अल्लाह करीम तासो दुआगाने कबले नो अल्लाह करीम ने मुस्तज़ियात ने ज़ियात दरूद पाक वेलो तो फ़िक्र नसीब की। रमज़ान मुबारक म्यास्ता डेरा दे बरकतो और दे रहमतो म्यास्ता अल्लाह करीम दे मुस्तज़ियात नज़ियात इबादत कौलो तो फ़िक्र नसीब की और अल्लाह करीम दे दमुरा इबादत द रोज़े और दा तरावे दलमुन और दस पखपल बरगात से कबूल मंजूर की। डेरा मुबारक म्यास्ता खुश नसीब आ खलक दी चकम खलक पदग म्यास से चे आखिरत दे पारा चशाई जोड़ की दा यो मेहमान पर शिकल बांधे रागले दा चंद टेम दे पारा चंद लम्हो दे पारा दा मुसरा दलता यो मेहमान पर हैसियत बांधे दा नो अल्लाह करीम दे मुस्ता ज़ियात न ज़ियात इबादत कौलो तौफीक कर नसीब की। दासी मुबारक म्यास से बार बार अंदरा जी खुश नसीब खल्क होता दा से मुबारक म्यास से नसीब कीजी और किस्मत वाल पदा से म्यास तो चे अल्लाह पाक और अल्लाह रसूल राजी कहे और न डेर बदा से कसानी दा मुबारक म्यास उर्बान तेरसी खो आगा जानो न खबर न की दा मुबारक म्यास तेरसी उर्बान दे खो आगा पर देश रोज़ो ची व रोज़ा नवंची दा मुबारक म्यास उर्बान तेरसी आगा पर 30 तरावो ची व तरावा नव की खो अल्लाह करीम दी दासी बदबख्ती ना मुजावसा थी। ढेर नौजवानान और ढेर मशरान तेर काल तब मुर्सरा तरावी बेर सरकड़ी रोज़े बयानी उली इबादत भी खड़ी जिक्र अस्कार ब्या कड़ाई ख्वागा नौजवानान अग मशरान शकमदा आनन नस्ता यानी नंद रमज़ान मुबारक म्यास्ते सआदत हो तनद मिलाओ आगा कर ढेर सवालुन अल्लाह न होगी कि अल्लाह मुरा दुनिया तौला राशि मुरा इबादत को रोज़े उनचू तरावी को खुद दोबारा रातलल बयान नस्ता ब्या किस्मत चाहे मुर बमख्ता रोज़े उनचू का बयान उनचू आया मुर बांधे बमख्ता रोज़े रायसी के बा नसीर बांधे राय दया किस्मत खबरी दी। हाँ ढेर नौजवानान ढेर कुशली जनी अगर दुनिया लाड़ो ढेर लोय लोय हंसते ढेर घट घट खलक जानो तब वेला अगल दुनिया लाड़ो ताव माँ लार दपसे अल्लाह पाक ती मुस्तदा जिंदगी दे पारा इबादत और नसीब की। कुरान करीम से अल्लाह करीम इरशाद फरमाई वमा खलक़तुल जिन्न वल इंसा इल्ला लियअबुदून। अल्लाह करीम फरमाए कि मादा इंसानान और दा पैरान नदी पैदा करी मगर सिर्फ और सिर्फ दे पारा चे दो बे मावल इबादत कई माँ इबादत बकई माँ हमद सना बयानई माँ बुलशी पारान दी पैदा करी यानी दे जिंदगी मकसद अगा अल्लाह दे अल्लाह रसूल राजी का वंदा च अल्लाह अल्लाह रसूल राजी के
دا زندگی اللہ د اللہ رسول په احکامو باندې تیر کې دغه د زندگی اصل مقصد دا دغه د زندگی اصل شاید دغه دا چې آخرت د پاره چې شاید تیار کې آخرت د پاره نیک اعمال تیار کې دا د زندگی اصل مقصد دا ورنه که شا ډېره زندگی تیر کړه هغه له دنیا لاړو که چا ډېره په عیش و عشرت چې تېره کړه د دولت او د دنیاکاري په مزو چې تېره کړه ډېر سهولیات چې تېره کړه هغه له دې دنیا لاړو که بیا چا ډېره په ازمایش او په تکلیفو چې تېره کړه هغه له دې دنیا لاړو خو کامیاب هغه څوک ته چې چا دې دنیا چې آخرت تیاری وکړه ورنه چې یو وار سترګې دې پټې سلې یو وار دې دنیا نه لاړې بیا د دوباره راتلل نسته چند لمحو دپاره بیا راتلل نسته بیا که ډېر ارمانو کې چې ما لمونځ کړی وای ما روزه نیولې وای ما تراویح کړې وای چې کله له دې دنیا لاړې بیا د راتلل دنیا چې نسته خو الله کریم دې موږ ته دې دنیا چې د آخرت تیاری کولو توفیق اور نصیب کړي